کے آئے وہ حبیب خدا بن کے آیا، حضرت آمینہ کا دلارا، وہ حلیمہ کی آنکھوں کا تارا، حضرت آمینہ کا دلارا، حضرت آمینہ کا دلارا، وہ حلیمہ کی آنکھوں کا تارا، وہ شکستہ دلوں کا سہارا، وہ شکستہ دلوں کا سہارا، بے قصوں کی دعا بن کے آیا، حلیمہ گود میں لے کر حضور سے بولی، یہ شکستہ دلوں کا سہارا، بے قصوں کی دعا بن کے آیا، حلیمہ حلیمہ سارا دن تو صحراؤں میں جا کر گھوم لیتی تھی، حلیمہ سارا دن تو صحراؤں میں جا کر گھوم لیتی تھی، اسے جب بھوک لگتی تھی لبوں کو چوم لیتی تھی، اور یہ کہتے تھے سب رسول خدا بن کے آئے، وہ حبیب خدا بن کے آیا، نور ازلی چمکے آپ، نور ازلی چمکے آپ، غائب ہنیرا ہو گیا، کملی والا آ گیا، تھا تھا سویرا ہو گیا، سب رسول خدا بن کے آئے، وہ حبیب خدا بن کے آیا، اور یہ سماعت فرمائیں اور اپنے ایمان کریں، شاعر لکھتا ہے کہ تاجداروں نے دی ہے سلامی، بادشاہوں نے کی ہے غلامی، تاجداروں نے دی ہے سلامی، تاجداروں نے دی ہے سلامی، تاجداروں نے دی ہے سلامی، بادشاہوں نے کی ہے غلامی، بے مثال اس کا اس میں گرامی، بے مثال اس کا اس میں گرامی، مصطفیٰ مجتبیٰ بن کے آیا،
उसका ये नाम कोई काम बिगड़ने नहीं देता, ये नाम, ये नाम, ये नाम कोई काम बिगड़ने नहीं देता, बिगड़े भी बना देता है, ये नाम मोहम्मद बेमिसाल उसका, इसमें गिरामी मुस्तफा मुज्तबा बन के आया, सब रसूल खुदा बन के आए, वो हबीबे खुदा बन के आया। और हुजूर शेर है समाप्त फरमाए, दस्ते कुदरत ने ऐसा सजाया, दस्ते कुदरत ने ऐसा सजाया, दस्ते कुदरत ने ऐसा सजाया, उसने तखलीक को रश्क आया, उनका पाया किसी ने न पाया, इनका पाया किसी ने न पाया, उनका पाया किसी ने न पाया, वो खुदा की रजा बन के आया, खुदा की रजा चाहते हैं तो आलम खुदा चाहता है, रजाए मोहम्मद उनका पाया किसी ने न पाया, वो खुदा की रजा बन के आया। और मक्ता क्या जरूरी लिखे शान उसकी, जहूरी लिखे शान उसकी, मदहा करता है कुरान जिसकी, और नात पढ़ता है हसन जिसकी, नात पढ़ता है हसन जिसके, वो मेरा रहनुमा बन के आया, व अक्सनो मिन कलम तरकत तो आईनी, व अजमलो मिन कलम तने दिन निसाओ, खुलिकता मुबर्राम मिन कुल्ले आए बिल कान्ना काब कद खुलिकता कमा तशाओ, नात पढ़ता है हसन जिसके, वो मेरा रहनुमा बन के आया, सब रसूले खुदा बन के आए, वो हबीबे खुदा बन के आया,